अच्छा आ गावे हमरा बेचता तू तरकारी आ जवन बाबे पसोन दाना दोन लेला डीजे बैगन आया बय जान बैगन लेला आया बय जान बैगन कि जवन बाबे पसंद दाना दोन लेला आ जवन बाबे पसंद दाना दोन लेला वाह एगो कहे के चाहम कि देखत रही लेकिन मुई मत देखत रही लेकिन मुई मत आइया मानत हिया दूसरा के एकरा के छुई मत वाह बादल बन के मंडरात रही घूमरत रही लेकिन पानी बन के छुई मत। हाँ सब अमानत दोसर के है खाली आंख सेकिए लाइन नहीं मारना है पटाना नहीं आंख खाली सेकना है मजा लेना है। हाँ देखत रही लेकिन मुई मत ये अमानत हिया दूसरा के एकरा के छुई मत बादल बन के उमरत रही घूमरत रही लेकिन पानी बन के छुई मत ठीक नो। हाँ अरे बच्चा के मम्मी कहाँ है जी आ गई देखिए कि जवन बाबे पसोन दाना दोन लेला आया बय जान बय कोन लेला बय जान बय कोन लेला बन के अइला व्यापारी हमरा बेचता तू तो तरकारी नया नया बन के अइला व्यापारी हमरा बेचता तू तो तरकारी आ जवन बाबे पसंद दाना दोन लेला आ बय जान बय कोन लेला हमरा के कहले ई सब पुलिया में सर जी एकरा के खैला से होला एलर्जी अरे हमरा के कहले ई सब पुलिया में सर जी एकरा के खैला से होला एलर्जी आ जवन छौड़ा के खाली ढोरी पर ध्यान है टोपी वाला छौड़ा के बाप रे बियाह करे का लेकिन आपका उम्र नहीं हुआ है ना थोड़ा छोट है आप लेकिन लड़का सबका छोटा बड़ से नहीं होता है उस समझिए कि बदमाश का बदमाश रहता है बड़ी दबंग टाइप का लड़का उसमें भी रामपुर का ना है मतलब उम्र से तो लड़का को देखो नहीं इतना छोटे छोटे लड़का सब लाइन मारते रहता बताइए ना अंतरा जी पहले ऐसा नहीं होता था बच्चा को बच्चा मत समझिए इनमें भी जोश होता है कैसे एक बार पकड़ लिया 2 घंटा बादे होश होता है ये माई अरे बाप रे एगो छोड़ा को देख कैसे कूद के अपना हाथी दिखा रहा है हो जाएगा कि जवन बाबे पसोन दाना दोन लेला अरे कि हमरा के कहले ई स्कूलिया में सर जी आ एकरा के खैला से होला एलर्जी तू स्कूल जानू कि सब्जी मंडी में सब्जी वाला आयल रहे बेचे गांव में कि जवन बाबे पसोन दाना दोन लेला अरे दिया दिया पलक के एजेंसी साजा आया बय जान बय कोन लेला बय जान बय
अरे कि देह भइला भारी आ खोज साया सारी अरे कि भारत जवानी सलबा। ये होली का गीत है, रोत खेलवना हमारा।